अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं आहियां पंहिंजो मेज़बान रुज़ानुद्दीन भली का तव्हांखे तव्हांजे पसंदीदा चैनल सिंध डायरेक्ट में जी नाज़रीन असां सां गॾु मौजूदु आहे सिंध जो मशहूरु शाइर सैयद मुश्ताक अहमद बुखारी साहब। अचो त साईं मुश्ताक अहमद बुखारी साहब सां मुहर्रम हराम जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम साईं। साईं सभु खां पहिरीं मां तव्हां भली का कयां, तव्हांजो टाइम कढी आयो असांजे। साईं तव्हांजी वॾी महिरबानी रिज़वान साहब, छो जो तव्हां पंहिंजो हिकिड़ो चैनल जेको असांजो ॾखणनि जो आहे जंहिं सॼी सिंध में तमामु घणी पज़ीराई हासिलु कई आहे, सिंध अजरक चैनल, उन में तव्हां मूंखे मदद कयो आहे ऐं कुझु ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो आहे। तव्हांजी वॾी महिरबानी। साईं जीअं तव्हांखे ख़बर आहे त मुहर्रम हराम जो महीनो हली रहियो आहे, करबला जो जेको वाक़ियो आहे उनखे रोशनी ॾींदा। सर, करबला जो जेको वाक़ियो पेश आयो, हक़ीक़त में जीअं हिकिड़े फ़ारसी शाइर चयो त शाह अस्त हुसैन बादशाह अस्त हुसैन, दीन अस्त हुसैन दीन पनाह अस्त हुसैन, सरदाद नदाद दर दस्त यज़ीद हक़ा के बिना ला इलाह इलाह अस्त हुसैन। इन हिकिड़ी रुबाईअ में चइनि सुटनि में माना हिकिड़ो एॾो शाइर कमाल करे हिकिड़ो मफ़हूम माना बयानु कयो आहे। हूअं करबला जे वाक़िया जेको आहे क़ुर्बानीअ जो हिकिड़ो अहिड़ो मिसाल आहे जंहिं ते जेतिरो ॻाल्हाइजे जेतिरो बयानु कजे उहो तमामु थोरो आहे, छो जो हीउ वाक़ियो अहिड़ो हुयो, हिकिड़ी हक़ ऐं नाहक़ जो जेकी हिकिड़ी जंग हुई, उन में बज़ाहिर त जेको आहे जेको नाहक़ आहे उनखे सोभ हासिलु थी, पर जेका दाइमी जेका सोभ हुई उहा हक़ खे हासिलु थी। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन जेका तारीख़ इस्लाम में बल्कि दुनिया जी तारीख़ में जेका हीअ क़ुर्बानी ॾिनी, उन क़ुर्बानीअ जो मिसाल माना किथे बि कोन थो मिले। माना पंहिंजा बचिड़ा शहीद कराइणु, पंहिंजा साथी शहीद कराइणु, उहो सिर्फ़ु पंहिंजे नाने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे दीन बचाइण ख़ातिर ऐं अलाह तबारक व ताला जे राज़ पे ख़ातिर उन्हनि इहा क़ुर्बानी ॾिनी। जीअं असां पढ़ियो आहे अलाह तबारक व ताला खे जेके बि तमामु घणो प्यारा हूंदा आहिनि, अलाह साईं जिन खे पंहिंजो वेझो सम्झंदो आहे उन्हनि खे उन्हनि जी आज़माइशूं बि तमामु घणियूं ऐं भारी माना विझंदो आहे। ऐं उन में जॾहिं हिकिड़ी आज़माइश में उहे कामयाबु थींदा आहिनि त अलाह तबारक व ताला उन्हनि जा ओतिरा दर्जा बुलंद कंदो आहे, उन्हनि जी अहमियत हैसियत खे ओतिरो बाला कंदो आहे। अलाह तबारक व ताला खे पंहिंजा पैगम्बर ऐं पंहिंजा ई इमाम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो घराणो जंहिं जंहिं सां अलाह तबारक व ताला मुहबत कई, उन्हनि खे आज़माइशूं ॾिनियूं, पैगम्बरनि बि आज़माइशूं ॾिठियूं, पर सॼी काइनात में जीअं त हर बचे ॿुढे ख़बर आहे त हिन काइनात जो तख़लीक़ काइनात जो सबबु ई नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे करे अलाह तबारक व ताला हीअ दुनिया ख़लक़ी, इंसाननि खे पैदा कयो ऐं उन्हनि जे घराने ते माना उहे जेतिरा साईं अलाह साईं खे प्यारा आहिनि हुया ऐं रहंदा, त उन्हनि ते माना जेको आहे अलाह तबारक व ताला आज़माइशूं तमामु घणियूं आंदियूं ऐं उन्हनि जा रुतबा उहे एतिरा कया जो काइनात में उन्हनि जो ओतिरो रुतबो कंहिंजो बि कोन्हे। इनखे हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम दुनिया खे बि करे ॾेखारियो। अलाह तबारक व ताला ॾाढो पाण सुरखरू बि थिया, एतिरी क़ुर्बानी ॾेई करे त पंहिंजा बचिड़ा शहीद कराइणु करबला जे मैदान में ऐं हर क़िस्म जी क़ुर्बानी जिन जो अलाह तबारक व ताला तव्हां क़ुर में पढ़ियो ॿुधो बि हूंदो त अलाह तबारक व ताला चए थो त मां नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो रुतबो बुलंद करे छॾियो आहे, माना उन जेतिरो कंहिंजो रुतबो कोन्हे। हाणे कॾहिं अलाह साईं आज़माइशूं न ॾियां न आज़माए हा त अलाह तबारक व ताला खां को पुछण वारो कोन्हे, पर वाक़ई करबला हिकिड़ो अहिड़ो माना मिसाल आहे जिते एतिरी दीन जे ख़ातिर क़ुर्बानी ॾिनी वई आहे जो हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम माना उहे शहीद आहिनि ऐं उहे हिन काइनात जूं अज़ीम हस्तियूं आहिनि जेके जिन जो माना हिकिड़ो मिसाल कोन थो मिले ऐं सिर्फ़ु अलाह साईं जे राज़ पे ख़ातिर। ऐं हीअ मुहर्रमुल हराम जेको आहे इहा हिकिड़ी यादि ताज़ी आहे। उहे ॾींहं जॾहिं अचनि था असां मुस्लमान जेके आहिनि सभु इन तरफ़ वञूं था ऐं
इहो ॾिसूं था त असांखे जेको 10 मुहर्रमुल हराम ते हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम क़ुर्बानीअ जो आला मिसाल पेश कयो, इहो असांखे सबक़ु थो ॾिए त असां बि माना दीन ख़ातिर, इस्लाम ख़ातिर ऐं हक़ ख़ातिर माना हर क़िस्म जी क़ुर्बानी ॾियूं ऐं कंहिं बि क़ुर्बानीअ खां न घबरायूं। असांखे क़ुर्बानी ॾियणु खपे। हीअ त ज़ाहिर ज़रूरु हिकिड़ो मिसाल माना क़ुर्बानीअ जो, सब्र जो, बर्दाश्त जो आहे। ऐं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बि इहो ई माना अलाह साईं जे पारां हिकिड़ो पैगाम खणी आया त तव्हां इंसाननि सां सुठो हलो, अख़लाक सां पेश अचो, ॿियनि खे फ़ाइदो ॾियो, कंहिंखे बि नुक़सानु न ॾियो, कंहिंसां बि नाहक न कयो, कंहिंसां ज़ुल्म न कयो। माना हुनजी तबलीग जेका आहे इस्लाम ख़ातिर, उहा उन ॾींहं खां वठी रही आहे, अॼु ॾींहं ताईं बि आहे। माना नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां वेंदे पंजतन या जेके बि इमामत जो सिलसिलो आहे, तव्हां उन्हनि जी ॾिसंदव त उहा हिकिड़ी ॻाल्हि आहे, हिकिड़ो ई पैगाम आहे। माना हिकिड़ी ॻाल्हि आहे, उहो बि हेॾां होॾां न आहे। सो असांखे खपे त उन्हनि जे किरदार खे, उन्हनि जी सीरत खे अपनायूं त हिननि ॾींहंनि में ख़ुशूसन उन्हनि खे यादि कयूं, उन्हनि जे क़ुर्बाननि खे ॻायूं, उन्हनि जे क़ुर्बाननि जा मिसाल पेश कयूं, उन्हनि ते पाण अमल कयूं। मां चाहियां थो त इहो बहितरु थींदो असांजे लाइ। साईं मुश्ताक अहमद बुखारी साहब, तव्हां सिंध जा मशहूरु शाइर बि आहियो। तव्हां इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे जेके शहादत माणी हुन सां गॾु शहीद हुया, उन्हनि जे बारे में बि को शेर ॿुधाइजो साईं। बिल्कुलु शाइरी ॿुधायूं था। ऐं ख़ुशूसन जीअं हिकिड़ो शाइर पंहिंजे माहौल जी, पंहिंजे वाक्यनि जी, पंहिंजी हर शाइरीअ में तर्जुमानी कंदो आहे, अहिड़ी तरह असांजे सिंध में काफ़ी शाइर थी गुज़रिया आहिनि जिन हिन वाक़ई करबला खे माना तमामु हिकिड़ो पंहिंजी दिलि सां, पंहिंजी अक़ीदत सां जेको आहे पंहिंजी शाइरीअ में बयानु कयो आहे। हिकिड़ो तव्हांजो हिकिड़ो बहितरीनु सुवालु आहे। जीअं हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भट्टाई रहमतुल्लाह अलैह सॼो सुर किनारो जेको आहे उहो वाक़ई करबला ते उहो पेश कयो। जीअं उन में हिकिड़ो शाह साईं इलाही शाइरी आहे, मारम मोटी आयो आया तान इमाम, या ॿियो हिकिड़ो बेतो लतीफ़ सरकार जो त घोड़ो घोट पलाणियूं मथसि ज़ीन धरे, घोड़ो घोट पलाणियूं मथसि ज़ीन धरे, अली शेर पुटनि खे उभो सॾ करे, कज़ा कीअं टरे जीअं अमुर इलाही आयो। उनखां पोइ सईद साबित अली शाह मरसिया जे हवाले सां मरसिया को उन जहिड़ो मरसिया में को हिन वक़्तु ताईं सिंध में शाइर पैदा न थियो आहे। हैदराबाद, कराची, ख़ुशूसन सेवण, इन्हनि जे बसगदाईअ में बि जेके शाइर आहिनि उन्हनि तमामु घणो मरसियनि नोहनि ते माना लिखियो आहे। ऐं भाउ रिज़वान मूंखां फरमाइश कई आहे त मुहर्रमुल हराम जे हवाले सां मुंहिंजी काफ़ी शाइरी थियल आहे। उन में हिकिड़ो मां भेटा तौरु हिकिड़ो शेर माना लिखियो, हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं यज़ीद, जीअं माना हक़ ऐं नाहक जी हिकिड़ी जंग हुई। ऐं त यज़ीद ते हिकिड़ो शेर हुयो त यज़ीद त ॿीहर विलादत वठणु थो घुरे, यज़ीद त ॿीहर विलादत वठणु थो घुरे, अञा वधि खां वधि मलामत वठणु थो घुरे। ऐं इन जी भेट में बि मां लिखियो त हुसैन ॿीहर विलादत वठणु थो करे, अञा वधि खां वधि सआदत वठणु थो घुरे। काफ़ी शाइरी आहे। मां हिकिड़ो आहे में मूंखे इहा इन हवाले सां थी त असांजो हिकिड़ो पंहिंजो चैनल आहे ऐं तव्हां जेका मुहर्रमुल हराम जे हवाले सां ट्रांसमिशन हलाई आहे, असांजे ॾखण भर पासे आहे नुआ ख़्वान, आलमगीर सोलंकी, ॿियनि दोस्तनि जी हिकिड़ी नशरा तव्हां पेश कयो था, इहा तमामु हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे ऐं हिकिड़ो तव्हां सुठो कमु कयो पिया। मां इन ते तव्हांखे जस पेश कयां थो। साईं सैयद मुश्ताक अहमद बुखारी साहब, ॾखणे भर पासे में जेके आज़ादी जा सिलसिला शुरू थी विया आहिनि उन्हनि में थोरो रोशनी विझो ऐं तव्हां पंहिंजे तरफ़ां थोरा वीचार ॿुधाइजो। हा साईं, ईअं असां वटि असांजे ॾखण ऐं भर पासे जे इलाइक़े में जीअं माण्हुनि में हिकिड़ो सियासी शऊर बि आहे, अदबी शऊर बि आहे, अदबी माहौल बि आहे, सियासी माहौल बि आहे, सियासी अदबी सरगर्मियूं बि आहिनि, तंज़ीमी सरगर्मियूं बि आहिनि। अहिड़ी तरह माना मज़हबी हवाले सां बि असां वटि माना तमामु घणो जोश जज़्बो पायो वञे थो। जीअं मीलाद जे महीने में ईद मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां काफ़ी जेके आहिनि असांजा सुनी भाइर आहिनि, उहे तमामु घणा जेको जशन बि मल्हाईंदा आहिनि ऐं रेलूं कढंदा आहिनि। अहिड़ी तरह सां जेके जेके असां वटि फ़र्क़े सां तालुक़ु रखनि था, जिन जिन जी अक़ीदत आहे, जिन जिन जो वास्तो जंहिं हिकिड़े मसलक सां आहे,
उहे उन में पंहिंजे दिलि सां भरपूर हिकिड़ो किरदारु अदा कनि था। माना इहो हर कंहिंखे हक़ बि आहे, आज़ादी आहे मज़हबी हवाले सां, हर हवाले सां, ऐं उन्हनि खे हक़ थो पहुचे त हू जिन सां पंहिंजी मोहबत कनि था। जीअं समूरी काइनात में जेको आहिनि जिते बि मुस्लमान रहनि था ऐं जेको आहे हिन पाक घराने अहल बैत सां जेके मोहबत कंदड़ रहनि था ऐं उन्हनि जी हिन क़ुर्बानीअ ते जॾहिं हिकिड़ो पंहिंजो ग़म ऐं दिलि जो हिकिड़ी जेका कैफ़ियत आहे उहा मुख़्तलिफ़ तरीक़नि सां उनजो इज़हार कनि था। आज़ादारी आहे, नुआख़वानी आहे, माना तक़रीबन इन हवाले सां असांजे हिन ॾखण ऐं भरपासे जे इलाइक़नि में बि असां नंढे हूंदे खां या ॾिसंदा ॿुधंदा बि अचूं था। जीअं ॾखण आहे, ॾखण शहर आहे, पी चंडराम आहे, तराई आहे, मदेजी आहे, गड़ियासीन ऐं असांजो लौंकानी, जाड़ो हजम आहे, या जागीर शेख आहे, बटो आहे ऐं मरखियाणी ऐं ॿिया अहिड़ा असांजा नंढा नंढा ॻोठ आहिनि जिते मोमिन रहनि था। उते माना हिकिड़ो तारीख़ुनि जो हिकिड़ो माना मुख़्तलिफ़ हिकिड़ो सिलसिलो रहंदो आहे। जीअं जेकॾहिं हिकिड़ी तारीख़ ते ॾखणनि में मजलिस मातम थी त वरी लौंगानी आहे ऐं तक़रीबन हितां जा मुस्लमान भाइर असांजा जेके मोमिन आहिनि उहे उन्हनि में शरीक थी करे आज़ादारीअ जो सिलसिलो सालनि खां हलाईंदा अचनि था। उहो थिए थो, पंहिंजो हिकिड़ो अक़ीदत इज़हार आहे। नुआ ख़्वान ॿिया टिया जेके बि हिकिड़ी अहल बैत सां मोहबत कनि था। ऐं वॾी ॻाल्हि इहा त मां इन हवाले सां बि चवंदुमि त हूअं त हर शहर में राति जो बि आज़ादारी मातम मजलिस थिए थी, हिकिड़ो सिलसिलो आहे, पर जीअं मुख़्तलिफ़ ॾींहं रखियल आहिनि उहो सिलसिलो 5 सालनि खां हलंदो अचे थो। पहिरीं तारीख़ खां वेंदे माना चेलम ताईं जेके मुख़्तलिफ़ तारीख़ूं रखियल आहिनि। ऐं मूंखे इहा इन ॻाल्हि ते हिकिड़ो फ़ख़ुरु थींदो आहे त असां वटि जेके ॿिया फ़र्क़े वारा आहिनि हिते उहे माना हिकिड़ी आज़ादी ॾींदा आहिनि ऐं तंग बि न कंदा आहिनि। त जेकॾहिं शिया हज़रात आहिनि, मोमिन आहिनि, मजलिसूं वग़ैरह कनि था त हिते माना जेको अफ़रा तफ़री वारो माहौल इहो फ़र्क़े वारे थींदी आहे उहा फ़िज़ा हिते बिल्कुलु बि नाहे। इहा असां ॾखण ऐं भरपासे वारनि ख़ुशनसीबी आहे जो इहे शयूं थियनि थियूं ऐं हीअ आज़ादारी जो हिकिड़ो सिलसिलो हले थो ऐं हुन में हर माण्हूअ खे हक़ बि आहे। ऐं तव्हांजी वॾी महिरबानी जो मूंखे पंहिंजा वीचार वंडण लाइ हिते दावत ॾिनी, मोहबतूं ॾिनो, मान ॾिनो, वॾी महिरबानी। जी नाज़रीन, तमामु ॾिठो असां सां गॾु मौजूदु हुयो सिंध जो मशहूरु शाइर सैयद मुश्ताक अहमद बुखारी साहिबु जंहिं मुहर्रम हराम जे हवाले सां थोरा पंहिंजा वीचार वंडिया ऐं करबला जे वाक़ियो जेको पेश आयो उन ते रोशनी विधी ऐं ॾखण ऐं भरपासे में जेके आज़ादारी थींदियूं आहिनि उन्हनि ते बि रोशनी विधी। तव्हां पंहिंजे मेज़बान रुज़ानुद्दीन खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhgujaratnews.com।